अरे बदतमीज। चुप बे, चद्दर के कमीज। लोहा के पैजामा। अरे बेंदरी तोर मामा। बिलई तोर मौसी। कुतन्नीन तोर यार। आम के अचार। आ गले लग जा यार। अरे। ओ भाई चैन सिंह। हाँ भैया। सब बने बने जी? अरे एम कुमार एकदम फर्स्ट क्लास। कैसे? अरे मस्त, अब का दिन चलत हे? अरे अभी तो विश्वकर्मा भगवान के पूजा जयंती चलत हे जी। हाँ तो मन पवित्र रही ना। मन पवित्र रही भाई। हाँ। सुनत हस का? हाँ भैया। देखत हस का गांव के सलाह सुनता ला। क्या बात? मया दुलार ला। हाँ। भाई मोला तो लगथे ए गांव में ना, इही ला कथे ए भाईचारा के निशानी हे। हाँ भैया। एक जगह भगवान विश्वकर्मा जी ला स्थापित करे हे। हाँ। गांव भर के घर कुरिया ताला बेरी दे के घलवा के एकरा नाचा के आनंद लेगे बर आ गे हे। हाँ भैया। ए भाई, हाँ। मोला तो लगथे ये गांव ह थोड़किन धार्मिक रूप के गांव हे कस लागत हे। अरे बिल्कुल भाव भक्ति वाला हे ना। ऐसे का? हाँ। ए भाई, काय जी? तेकर ले हमू मन दोनों भाई थोड़किन भाव भक्ति के रूप में आगू कहाँ बढ़तेन का? अरे 16 आना बात बताए भैया। त चलबो? हाँ चल, आगे चल बढ़। भाई। हाँ। सुनत ह भाई। हाँ भैया। अजी मानुष तन अनमोल है। अनमोल है। मानुष तन अनमोल है। वाह भैया। और मिले न दूजा बार जी। नहीं मिले संगी। कहत कबीर जग बैरी ला। पाप के गठरी जाए। भाई चैन। हाँ। लाख योनि भटके के बाद में मानुष तन ला पा के हमन अथन। मुश्किल से। लेकिन ए भूल जथन, जेन भगवान के दे ले धरती में जन्म लेके आए हन, हाँ भैया। उही भगवान के भाव भक्ति ला भुला जथन अउ संसार के मोह माया में लपटा के भैया भगवान के पूजा अर्चना ला भुला जथन। हाँ भैया। लेकिन एक बात ए नहीं सोचन कि मरे के बाद में कोई संग में नहीं जाए। नहीं जाए। जही तो सिर्फ पाप और पुण्य के गठरी हे कथे रे भाई। हाँ भैया। यही बात ला तोला सुनावत रहे। अरे लाख रुपया के बात बताए भैया। ए चैन। हाँ। भाई मोर से जो भी बनिस टूटे फूटे में सुना डारे हूँ। अब तोर पारी आ गे यार, अब तहूँ कुछ सुना दे। अरे कुछ सुनाए वाला का बात हे भैया? अच्छा। सुनाबो कहिके तो आए हन। बिल्कुल आए हन। तो सुन। सुना। आहा हा। ला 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 ला। हरि बोल। ला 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 ला, ली ली लू लू ले ले लो ला ला ला। ए! काय? ए का ली ली ले ले लो वाला हस ते? बारह खड़ी नहीं पढ़े? बारह खड़ी? का का की की मात्रा रे भाई। अरे पढ़े हों भाई। येला जानबे त तो आगे जाबे। अरे बिना मात्रा के तो पढ़ेच नहीं सकन। तो ते सुनत रह। चल सुना भाई। सुनत हे एम कुमार। हव जी। अजी आँखी मारे ले लड़की मिले। थोड़किन संभल के गोठिया रे भैया। माँ कसम बे। वाह। अजी आँखी मारे ले लड़की मिले। कैसे, कैसे? अउ रिसाय ले मिले राज जी। वही ते। अरे बिना दाई के लइका हुआ भैया। ते कैसे कथस कथस? अउ हरि भजन में मारे जी। वाकई में ते मारे फेंक लगा दिया असला। सोना रे। ये तो धरे। हाय। अउ मान न डौका। ए! मैं तो डौका हूँ। मैं तो डौकी हूँ। साले भड़ाभड़ मार देथस। अरे मार खाए के लिए काम करथस ते? कोन मार खाए के लिए काम? तैं करत हस। अरे भाई मैं तोला का बोले हूँ? भाई कहीं जाना तो बे तो सुना। तो सुनाए तो। इसलिए सुना बे। मैं तोला मोर भाई ह कुछ ज्ञान के बात सुनाही, गीता वेद पुराण के सुनाही कहात हों। हाँ। तो तैं आँखी मारे ले लड़की मिले कथस। ओहो, आँखी मारे जानबे त तो मिलही बे। वाह। कति कर आँखी मारना हे, कतका जान आँखी मारना हे, नॉलेज होना चाहिए। अच्छा। आँखी मारे ले लड़की मिले हे। ते मिले हे, मिले हे कथस, कोन ला मिले हे, कब मिले हे रे? तो काय मैं नोकल बात बतात हों बे? अरे बिल्कुल लोकल बात बतात हस ते। अरे मैं तो द्वापर युग के बात बतात हूँ। तैं मोला द्वापर युग के बात ला बताबे। वाह साले, कोन खानदान के हो, तोला पता नहीं हे बे। बाप रे, कते खानदान के अस? वाह, गोस्वामी तुलसीदास नहीं जानत? अरे भैया, ओला लइका लइका जानही त मैं नहीं जानहूँ जी। हाँ, त वो तुलसीदास के, हाँ। ओकर भौजी के, ओकर कका के, ओकर मामी के, ओकर बेटा के, ओकर बहिनी के मैं दमांद हों। कहत रे। त जी। माने ते तुलसीदास खानदान के। त तो द्वापर युग के बात बतात हों। तब का होइस द्वापर युग में? भैया, द्वापर युग में माता द्रौपदी हो गे जवान। अच्छा। ओकर पिता द्रुपद राजा कथे, हाँ, हाँ। मोर बेटी जवान हो गे। हव जी। बिहा करना हे। जरूरी हे। नितन भागे के चांस हे। Tension, tension. हर एक दाई ददा ला संसो रथे बेटी के बिहाव करे बर। तो का करिस? का करिस? कंपटीशन राख दिस। अच्छा, का के जी? कोन जादा गुड़ाखू करे सकथे? करबे? नहीं रे भैया। हाले, ते सुनत तो रह। अच्छा। का कंपटीशन? का कंपटीशन? द्रुपद राजा कथे, अरे, जे मछरी के आँखी ला मारेगी, मारेगी। ऊ ला दूंगी। ए! काय? बारा खड़ी सिखात हस। कैसे हो गे? छोकरा अउ छोकरी में फरक नहीं सीखे हस? या। अरे द्रुपद राजा छोकरा ए गा किहिस होही। ओहो, समझ में आथे नहीं। आथे। हाँ, त ओतका ला सुनिन, तहाँ तो तोर सही सही ललचाहा मन दौड़िन। एक से एक योद्धा भैया। अच्छा। गुरु द्रोणाचार्य, ओहो। पांच भाई पंडवा, अरे दादरी। 100 भाई कौरव, ओहो। देवता, राक्षस, मनुष्य अलग। दादरी। अबे इतना आदमी गे रिहिसे। हाँ, हाँ। फेर ये मन एको झन तो मछरी के आँखी ला मारे सकतिन। कैसे नहीं सकिन भाई? काला सकही यार। कैसे? मछरी बंधाय रहय ऊपर में। अच्छा। तरी में रहय सामाजिक करही। ओहो। अउ करही में रोटी रांधे वाला तेल। तेल। अउ तेल में दिखत रहय मछरी के छैया। छैया। तो छैया ला देख के मारना रहय ना। ऐसे का? तो कोन सकतिन? कोई नहीं सकिन। कोई नहीं सकिन। तब का होइस जी? तहाने मैं खड़े होय। अच्छा, ते खड़े होके कैसे करे? वाह, मैं कथों, उठ तो मितान अर्जुन। हाय रे पगला। गुस्सा में तो ते खड़े हो गे। हाँ। अउ जबरन के अर्जुन ला काबर उठाय? वाह, त मोर करा धनुष नी रिहिस बे। त तोर करा का रिहिस गा? वाह, मोर हा तो गेड़ा ए बे। वाह। गेड़ा हे? या बड़ तेंदू के। अच्छा, वो बरदी च रथस ते वाला। त मैं कैसे मारतेंव? नहीं बनिस। उसने केहेंव तहाँ तो मितान खड़े हो गे। ओहो। अउ का करिस जानथस? का करिस भाई? मोरे जौने समय कर बेरा, ए दे अर्जुन अरे धर के धनुष का ये निशाना लगाए। ये कोचका गे का डाड़ी में जी? तोर तमूरा ला संभाल के राख रे भैया। अरे 1 मिनट नी लागिस भैया। हव जी। मछरी के आँखी ला मारत। अर्जुन ला। हव। हव भाई। अब मिल गे ओला द्रौपदी। द्रौपदी। ई ला केहेंव आँखी मारे ले लड़की मिले। अरे मछरी के आँखी ला अर्जुन मारिस, द्रौपदी मिलिस, ती वाला बात हरे। हाँ जी। अरे भाई मोरे समझ में गलत हो जात रहिस यार। हाँ। लेकिन एक बात अउ बोले ते हा। हाँ। रिसाय ले मिले राज जी। हाँ जी। भैया नान नान लोग लइका मन रिसा जथे। दिन भर में मुश्किल से 1 रुपया घलो नहीं मिले। अउ ते कथस रिसाइस ले राज मिल गिस कथस। नहीं, त कोन रिसाइस? कोन रिसाइस गा? तोर दाई। वाह! अब मोर दाई कब रिसा गे? अरे यार, श्री रामचंद्र जी के दाई तोर दाई नहीं होय? होथे भाई। हाँ, त मैं हा द्वापर युग ले अब त्रेता युग में कूद देंव ने। हाँ। हव जी। तो त्रेता युग में भैया माता कैकई रिसा गे। ओहो। अउ जाके कुरिया में सूत दिस। ऐसे का? रात होइस तहाँ दशरथ खोजिस। त दिन भर ला छोड़ के रात के काबर खोजही वा? वाह, त साले दिन मान ओला बुता नहीं हे बे। परिवार ह आए हे, गरु गाय आए हे कि नहीं आए, रथिया तो खोजबे। हव भाई। दशरथ कथे, "अरे, अतका जान तो मोर कैकई के नाक गड़ जात रहय। हाँ। आज कहाँ हे?" अच्छा। खोजत खोजत जाथे भैया, देखथे तो कुरिया कुरुम अंधियार। अउ भैया, महाराज दशरथ के ओकर टार्च में सेला नहीं रहय। अब का करे? कैसे करिस तब? निकालिस भैया हारमोनियम ला। अच्छा। पेटी। हाँ, हाँ। ये टमड़ौल होगे जी। ये दे। टमड़ौल होगे। ददा रे ददा रे यो। केकई, ते काबर उबड़ी सुतई? का होगे ते, ते सुते हा? हाँ। कोन काय किहिस? त केकई कथे, हाँ, हाँ। स्वामी, स्वामी, ते दू ठन वर दुहूं कहिके खंदे रहे, हाँ। स्वामी। ओ, ते कोन ला स्वामी कहाथस ते? अबे मैं ओ केकई कहाथे दशरथ ला। अच्छा। ते दू ठन दुहूं के खंदे रहे। हाँ। ओला आज मोला दे। दे। त महाराज दशरथ कथे, त ये नान नान बात बर रिसाते हो यार डार्लिंग। वाह! रानी किहिस होही, डार्लिंग नी कहय। डार्लिंग कह नहीं सके। साले ओकर इंग्लिश नहीं पढ़े रहिस हे। वो जमाना में संस्कृत चलत रहिस। मांग का मांगना हे तो किहिस। अच्छा। अरे उटपुटांग मांग लिस भाई। का मांगिस भाई? अबे पहली शुरू 14 साल के लिए श्री रामचंद्र जी ला जंगल में बनवास। अउ दूसरा में भरत बर राज। अच्छा। अरे भैया महाराज दशरथ फंस गे। कैसे जी? नी चाह के भी देना पड़ गे। काबर दिस? काबर? काबर का? अजी रघुकुल रीति सदा चली आई। प्राण जाए पर वचन न जाए। बिल्कुल सही बात है भाई। राम ह निकल गे भैया जंगल में। हव जी। अउ भरत ल मिल गे राज। राज। नी करिस अलग बात है। हव जी। त केकई रिसाइस तभे तो भरत ला राज मिलिस। बिल्कुल ही मिलिस भाई। इला केहो रिसा ले मिले राज। भारी सुग्घर बात है यार। त मस्त बात बताए भाई। हाँ। लेकिन तीसरा नंबर वाली बात जेन बोले ते हा। वो भी सही है बे। कैसे सही है वह? कैसे? उटपुटांग गोठियाथस ते हा। कैसे? अरे भैया, जन्म देने वाली महतारी नहीं रही तो हम पैदा कैसे होबो? हो हे ना? अरे नहीं हो ना। अरे हो हे ना? नहीं हो ना। कैसे? ते हा तनिया के देखे हा? सोझे सोझे झन तनियाबे साले, जी निकल जही। बिना दाई के लइका होए हे। ते होए हे, होए हे कथा। कब? कब होए हे? अरे भैया, जब सीता माता ला भरम भूत में श्री रामचंद्र जी जंगल में निकाल दे। अच्छा। धोबी के बात ला मान के। हाँ भाई। अब वहू में जानथा, हाँ। सीता माता गर्भवती रहाय, ते सोच के देख, महिला मन हा हरू गरू होथे, तो 8-10 झन आगू पाछू रथे। समय ला जाने नहीं सकाय ना। लेकिन ओतेक बर जगत जननी माता सीता के नसीब ला देख भैया, ओकर साथ में कोई नहीं। ओहो। माँ कसम एन कुमार, कल्लई होके जंगल के कर्रा भूतका में एक ठन लइका ला होइस। अच्छा। कोन ला जी? लव ला। कोन ला? ओकर नाव बे लव। अच्छा। अब लइका ला धर के एक दिन सीता ह हर्रा बीने चल दिस। ऐसे? तब वाल्मीकि आश्रम में रहाय, लइका ला नहीं देखिस, सब कथे, "अरे, लइका तो अतका जान फुदकत रहाय, लइका नहीं है, नोनी यही हर्रा बीने गे हे।" हाँ, हाँ। अही तो मैं का जवाब दूं? हाँ जी। ऐसे कहिके सोचिस बे, एक ठन कुसा के काड़ी ला धरिस, हाँ भाई। ऐसे जीवन दान मंत्र मार दिस ओ काड़ी ला भैया, तो देखते देखत ओ कुसा के काड़ी हा 3 महीना के, ओहे, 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 लइका बन गे। ऐसे का? इला केहों बिन दाई के लइका। हव जी। ये लइका जन्माए नहीं होय। ये तो वाल्मीकि के दिव्य शक्ति से होए हे। हाँ, ते वाल्मीकि रामायण ला खोल के देखबे भैया, तब समझ में आही। बिल्कुल सही बात बोले भाई। हाँ। तीन बात तो मस्त ज्ञान वाली बोले हस, लेकिन चौथा नंबर वाली बात है, वो भी तो बिल्कुल गलत बात है वह। अरे हरि भजन में मार कथस ते ह। संसार के मन देवी देवता भगवान के पूजा अर्चना करथे रे भैया, बिगड़े काम हर बन जाए, मनोकामना ह पूरन होय कहिके। अउ ते कथस हरि भजन में मार। ओहो, मैं तोर बाप हों रे। ते मोर बाप। ओए, मैं कोन हों ते में? ते चैन अस कोन अस? ए, मैं हिरण्यकश्यप हूँ रे, ईश्वर हूँ मैं। तुमन मेरा उपास रहा रे। ये दे। बाप रे, इतना बड़ा डायलॉग मारे हो। हाँ, भगवान हों कहिके। अच्छा। त ओकर बेटा प्रहलाद भगत कथे। कैसे कथे? ते कैसे अस गा बाबू? पीथा तहाँ इसनेच करथा। हाँ, हाँ। परन दिन पी के आय। हव जी। अउ मनमाने भैंसा ला दुहे। ए! काय? काय हो? शर्मिंदा करवा देबे, संसार में कोनो भैंसा ला नहीं दुहे। नशा के शोर में बे, वो भैंसा ह आज ले शरम के मारे नहीं उठत हे। अउ आज पी के आय हा, अउ मैं भगवान हों कथस। अच्छा। ऐसे किहिस। हाँ, हाँ। हिरण्यकश्यप कथे, ते मोर जनमाय लइका होके मोला सिखोबे रे, साले भड्डू। ऐसे किहिस भाई, धरिस प्रहलाद भगत ला, डोंगरी ले फेंक दिस, ओहो। खंभा में बांध दिस, अरे बाप रे। जलते हुए भट्ठी में डार दिस। अच्छा। तो हरि भजन करिस प्रहलाद भगत। हव भाई। त मार गारी मिलिस ना। बिल्कुल मिलिस यार। एला केहेंव भैया हरि भजन में मार। हे चैन सिंह। हाँ। भाई ते चारों बात बोले ना, चारों के चारों ह ज्ञान रूपी शास्त्र के बात रे भैया। अब एला छोड़ना नहीं है भैया। बिल्कुल छोड़ना नहीं है। हाँ। एला जीवन में उतार के हमला चलना है भाई। तब जी। लेकिन काय करबे, कतको झन सुनथे अउ एती ले सुन के एती ले निकाल देथे। हाँ। लेकिन सार बात काय तेला कोनो नहीं जाने। काय करबे, सब झन के समझ समझ ऊपर रथे ना। हाँ भैया। अब एला का हो गे रे? चुप बे! साले सुरफनखा के लभर। ते सुरफनखा सन तोर सेटिंग हे रे। ए! पटाय हस रक्षसी ला। साले ते राक्षस हस बे, करत हस। तोला का होथे रे? नहीं तो ते काबर हाँसत हस? अरे पगला, मैं काबर हाँसत हों तेला ते जानबे ना। अरे भाई, तहूँ हाँसे बर लग जाबे जी। अइसे का बात हे बे? ए भाई, हाँ। तोला तो पता हे यार, एसो के फागुन तिहार नहीं जी, मतलब होली तिहार। हाँ। होली तिहार बखत मोर नावा नावा बिहाव होए हे। हाँ, ओला तो जानत हों। है ना? हाँ। होली में बिहाव होए हे। अउ अभी होली ह नहीं आए हे। अउ कइसे होगे? अउ हमर घर नहीं जी। हाँ। हमर घर। हाँ। अवइया हे। लइका? तब रे। ना बे, कइसे? एसोच बिहा करे। हव जी। एसोच लइका अवइया हे। तब कइसे कहत हस? बाप रे कमिया। साले बेशर्मी कमिया। तोरेच घर में लइका होथे बे, दुनिया में नहीं होथे। हाँ, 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 कर। ते का खुश हस रे भाई? तोर ले डबल खुश मैं हों। अच्छा? हाँ। ते मोर ले डबल खुश हस? त जी। ए भाई, बता ना यार। सुनत रह। बता, बता, बता। ते शादी करे हस। हाँ जी। अउ मैं? हाँ, हाँ। मैं तो मोर बहिनी ला बनाए हों। ए! काय होगे? पागल कहीं के। संसार में भाई अउ बहिनी के रिश्ता कतक पवित्र होथे जानथस? तो जान के तो बनाए हों। अरे भैया, अपन के बहिनी ला कोई नहीं बनाए। मैं बनाए हों। नहीं बनाए गा। बनाए हों ना। नहीं बनाए ना। साले टेंशन से बात करथस बे। एक घाव नहीं, हजार घाव छाती ठोक के कहूँ, मैं मोर बहिनी ला बनाए हों। ते हा काय उखाड़बे रे? अच्छा, एकर मतलब अब ते झगरहीपन में उतर गे। बिल्कुल। रा रा जात हों, गांव के कुछ झन सियान ला बला के लानहूँ ना, तब तोर मजा आही रे बाबू। तो साले अब दूनों भाई के झगरा में गांव के सियान ला बलाबे। काबर नहीं बलाहूँ, उल्टा पुल्टा कहत रहिबे तब। माने मोला डराही कहत हस? सियान आही तो डराना पड़ही बेटा। अरे चल भाई, कोन ला बला के आनबे, बला के आन साले। हाँ, हाँ, जात हों, लेकिन ते इच कर खड़े रहिबे। अरे मैं खड़े हों। हालबे मत। मैं हालन नहीं दूं। ले ना, आत हों, देखत हों ना। जा बला, कोन आही तो देखा। कहाँ भैया, घर में हस का गा? काय जी? एक ना तो भैया। काय होगे? ये दे जतका बेर ले तुंहर गांव में आए हन ना, ये चैन सिंह ह उल्टा पुल्टा कहत हे, संसार में जिसने नहीं करे तिसने करे हों कथे। कोन आय गा रे? या। को? या। आप मन कोन हो? या। इही तो ये गांव के सियान हे रे। ये ह बला के लाने हे, मैं तो ये गांव के सियान हों रे बाबू। त तोर बुता काम नहीं? सियान के काय बुता काम रथे जानथा? काय बुता? लड़ाई झगरा होत रथे तेमन ला समझाना, हाँ। काकरो बिगड़े रथे तेला बनाना, नियाव करना, सियानी करना, ये ह सियान के बुता हे। अच्छा, माने ते ह सियानी करे। ये दे। ले कर। कतका करथा तेला देखथों। रात कर ना, कर। पहिली शांति से मोर बात ला सुन ले गा। हाँ। अतका सुंदर आज विश्वकर्मा भगवान ला बइठारे हन। त नी बइठारबो जी। अतका सुंदर आदमी मन सकलाए हे। त नी सकलाही जी। अतका सुंदर कार्यक्रम लगाए हन। त नी लगाबो जी। त ते का बीच में उल्टा पुल्टा बकत हस बे? या, मैं काबर उल्टा पुल्टा बकहूँ सियान? कइसे नहीं बकत हस? ए कइसे बला के लाने? अरे दादा, मैं सही बात ला कहत हों। काय सही बात? मोर बहिनी ला बनाए हों कहत हों। यो। देखे गा, इसने कहत हे। कइसे कथा? मोर बहिनी ला बनाए हों गा। तोर बहिनी ल ते बनाए हस? हाँ, हाँ। तोला शरम लागथे एको कन रे? टाइम टाइम में लागथे ना। यो। का एक टेक के शरम लागत रही? अपन बहिनी ला कोई नहीं बनाए। अपन बहिनी ला मैं बनाए हों। उसने संसार में नियमेच नहीं हे। उसने मैं करेच हों। नहीं बनाए जी। बनाए हों जी। एकर मतलब तोला हमर समाज में रहना ही नहीं हे। ते सियान ना, ते बता ना, मोला हमर समाज में रहना ही नहीं। ते हमर गांव में रहे कि नहीं रहस? ते बता ना, मैं रहूं कि नहीं रहूं हमर गांव में? ते सियान हस कि मैं सियान? वाह, मैं सियान हूं कि ते सियान हस? यो। यो। बाते बात। बाते बात में। अपन बहिनी ल कोई नहीं बनाए। अपन बहिनी ल मैं बनाए हों। एकदम खेखरहा यार। एकदम सेठरा यार। अपन बहिनी ला कोई नहीं बनाए रे दादा। बनाए हों रे बेटा। ये साले पागल हे का? नहीं, नहीं, मैं पागल नहीं हूँ। ता? तोर दई के डौका पागल हे। तोर काकी के डौका पागल हे। तोर मामी के डौका पागल हे। भाग के डौका पागल हे। बने लागिस अभी साले बाठू, जिसने नहीं तिसने, जिसने नहीं तिसने कहाथे। नानचुकनी बठवा कहीं के। हाय रे। अभी बने लागिस। बाप रे। अभी जाने विराट पाली के सियानी ला। अच्छा। हैं? ते गांव के सियान हस। हाँ। तहाँ कोई ल होय उठा के पटक देबे। वाह, ते ह जिसने नहीं तिसने कहात रबे। माने मैं अल्लू खल्लू। यो, त ते काय कर लेबे मोर? लाइसेंस वाला जोकर ओं मैं हा। ते मोला पटके।